हर ॾींहं में हर रात में हिकड़ी दुआ बाने जी जरूर कबूल। सुभान अल्लाह। ऐं सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त टे माण्हू आहिनि जन जी दुआ रद्द न थींदी आहे। सुभान अल्लाह। रोज़ेदार रोज़े रखण खां वठी रोज़े खोलण ताईं जेॾी महिल बि जेका बि दुआ घुरंदो अल्लाह से हुन जी दुआ सुभान अल्लाह। रोज़ेदार जी दुआ रद्द न थींदी आहे। सुभान अल्लाह। छो त रोज़ेदार जेॾी महिल रोज़े में आहे न वो अल्लाह जे रहमत जे छांव में आहे। सुभान अल्लाह। अल्लाह ताला जल शान जे पर्दे ऐं पनाह में आहे। सुभान अल्लाह। ओॾी महिल उहो अल्लाह जे ख़ुसूसी निगाह रहमत में आहे। सुभान अल्लाह। रब जी करम वारी निगाह इन माण्हू जे मथां आहे जेको रोज़ेदार। सुभान अल्लाह। इन रोज़ेदार जी दुआ रद्द न थींदी आहे। ॿियो मज़लूम जी दुआ ककरनि खां मथे खजी वेंदी आहे। सुभान अल्लाह। मज़लूम जी दुआ ऐं अल्लाह जे विच में को पर्दो न हूंदो आहे। उहा यकदम अल्लाह जी बारगाह में पहुचंदी आहे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो त जेॾी महिल मज़लूम दाह कंदो आहे रब्बुल आलमीन जल्ल शानो फरमाईंदो आहे त ए मज़लूम तुंहिंजो मददगार मां अल्लाह पाण सुभान अल्लाह। तुंहिंजी मदद ज़रूर मां कंदुसि वलो बादहीन थोरी देर खणी लॻंदी पर तुंहिंजी दुआ तुंहिंजी इहा बददुआ मां अल्लाह ताला रद्द न कंदुसि। मूं वटि यकीन सुभान अल्लाह। सम्झो था। ऐं टियों अब्दुल वारे बादशाह जी दुआ रद्द न थींदी आहे। सुभान अल्लाह। ऐं रमज़ानुल मुबारक जे ख़ासि करे राति जे पोएं हिसे में जेका दुआ घुरंदो इहा अल्लाह तबारक व तआला जल्ल शानो वटि पक्का पक क़बूल हूंदी आहे। सुभान अल्लाह। ऐं हर फर्ज़ निमाज़ खां पोइ मिसाल सोमाणी नमाज़ पढ़ी सलाम वरायो न फर्ज़ निमाज़ जे सलाम वराइण खां पोइ जेका दुआ घुरंदो सा क़बूल आहे। सुभान अल्लाह। 5 फर्ज़ आहिनि फजर ॿे पारी टे पारी सिजल थो सोमाणी। हर फर्ज़ निमाज़ खां पुठियां जेका दुआ आहे सा अल्लाह वटि क़बूल हूंदी। सुभान अल्लाह। ऐं जॾहिं हल्की फुल्की बारिश वसे पई हल्की बूंदा बांदी बारिश वसे पई इन महिल पानो जेको बुक खणी दुआ घुरंदो आहे इहा अल्लाह वटि क़बूल। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। सम्झो था। ऐं जुमे जे ॾींहं में अल्लाह ताला हिकिड़ी क़बूलियत जी घड़ी लिकाए रखी आहे। जुमे जे ॾींहं में उहा घड़ी आहे जेका इस्म आज़म वांगुरु मक़बूल हूंदी आहे। सुभान अल्लाह। उहा घड़ी जंहिंखे मिली वञे जेको बि दुआ घुरंदो अल्लाह ताला जल्ल शानो जी क़बूल। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। त मुंहिंजा दोस्तो मुंहिंजा भाइरो अल्लाह साईं असांखे रमज़ान मिलायो आहे त हाणे असांजो हक़ आहे अल्लाह खां दुआऊं घुरूं घणियूं दुआऊं घुरो कसरत सां दुआ में थकिजो न। ईअं न चओ त मुंहिंजी दुआ क़बूल न पई या मुंहिंजी दुआ आगामी न आहे। तव्हां जेतिरी दुआ घुरंदो अल्लाह ताला ख़ुशि थिए थो। सुभान अल्लाह। मल्लम यसअलिल्लाह यग़्ज़ब अलैहि जेको अल्लाह ताला खां घुरे नथो अल्लाह उन ते कावड़ बि आहे त मूंखे छो नथो घुरी। ऐं जॾहिं बानो घुरंदो आहे त अल्लाह ख़ुशि थींदो। सुभान अल्लाह। सम्झो था। हाणे असां इंसाननि जी फितरत आहे जॾहिं ॾुख दर्द तकलीफ़ ईंदी आहे त पोइ दुआ घुरंदा आहियूं। वरी तकलीफ़ लही वई पोइ दुआ न घुरंदासीं। ईअं न आहे। तव्हां सुख जे वक़्त में दुआऊं घुरो पिया अल्लाह ताला तव्हांजे ॾुख वारी का बि दुआ रद्द न करे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। सम्झो था ॻाल्हि खे। सुख जे वक़्त में खोड़ दुआऊं आहिनि अल्लाह ताला को जन्नत घुरो जहन्नम जी पनाह घुरो ख़ैर घुरो बरकत घुरो अमन घुरियो आफ़ियत घुरो बच्चा सालिह घुरो औलाद जो नेक बणजणु घुरो पंहिंजे पाड़े जे लाइ दुआ घुरो पंहिंजे उस्ताद जे लाइ दुआ घुरो पंहिंजे पीउ माउ जे लाइ दुआ घुरो पंहिंजे वतन जे लाइ पंहिंजे मुल्क जे लाइ पंहिंजे क़ौम जे लाइ दुआ घुरो। दुआउनि जा त 1000 दर खुलिया पिया आहिनि। सुभान अल्लाह। सम्झो था। ईअं न हाणे पेट में सूर पियो पोइ दुआ घुरो मोला पेट में सूर मरां थो हाणे मोला वारो कर मुंहिंजी मदद अल्लाह। इहो थियो मतिलब परस्त। सूर लही वञे वरी बसि यादि ई न आहे रब। ईअं न। तव्हां को बि फ़िलहाल तव्हांखे हींअर का बि ज़रूरत महसूसु कोन थी थिए न को तव्हांखे कर्ज़ आहे न बेरोज़गारी आहे न बे औलाद आहियो सभु शइ आहे त बि दुआ घुरो पिया।
पो जॾहिं बि का मुश्किल आई न ओॾी महिल जेका दुआ घुरंदो अल्लाह ताला यकीन सुभान अल्लाह सुभान अल्लाह जो गुर अथव दुआउनि जे क़बूलियत जो सुभान अल्लाह सम्झो था ऐं ख़ुसूसन राति जे पोएं हिसे में जेका दुआ घुरबी आहे इहा अल्लाह ताला जल्ले शान वटि हीरनि ऐं मोतियुनि वांगुरु क़ीमत सुभान अल्लाह इहा दुआ यकीनन रद्द न थींदी हाणे तव्हां सेरी जे लाइ ज़रूरु उथंदो इंशाअल्लाह मानी खाइण जे लाइ उथंदो पोइ थोरो अधु कलाक खनि अॻु में उथो तहजुद जी निमाज़ पढ़ो तहजुद निमाज़ उहा 8 रकातूं आहे 4 नफ़िल 2 रकातूं पढ़ी सलाम वरायो वरी 2 रकातूं पढ़ी सलाम वरायो 2 रकातूं पढ़ी सलाम वरायो 2 रकातूं पढ़ी सलाम वरायो यानी 4 नफ़िल थींदा 8 रकात हर रकात में अलहमद खां पोइ 3 भेरा कुल वला आद पढ़ो इहा अथव अल्लाह जे वलीयनि जी इबादत सुभान अल्लाह जेको तहजुद जी निमाज़ पढ़ंदो आहे अल्लाह ताला उन जो नालो पंहिंजे दोस्तनि पंहिंजे वलीयनि जी जमात में सुभान अल्लाह सुभान अल्लाह ऐं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमाया त रकातान फी जौफिल लैलिल आखिर खैरुम मिन दुनिया व मा फीहिमा रात जे पोएं हिस्से में 2 रकातूं नफ़िल पढ़े हीअ सॼी दुनिया ऐं दुनिया में जो कुझु बि आहे इन्हनि सभिनी खां इहे 2 रकातूं वधीक क़ीमत सुभान अल्लाह सुभान अल्लाह। सुभान अल्लाह सुभान अल्लाह सम्झो था तहजुद जी निमाज़ पढ़ी पोइ दुआ घुरो ओॾी महिल जेॾी महिल तव्हां राति जे पोएं हिसे में दुआ घुरण जे लाइ बुक झलियो था न पोइ दुआ में चओ 3 भेरा वॾे सर चओ या रब या या रब या या रब 3 भेरा तव्हां ईअं सॾींदो न अल्लाह फरमाईंदो घुरबाना छा खपे सुभान अल्लाह चौबाना छा घुरिजे चौबाना छा खपई मांजे एॾो अल्लाह ख़ुशि थींदो आहे इहे लफ़्ज़ अल्लाह खे एॾो वणंदा सुभान अल्लाह सम्झो था त तव्हां राति जे पोएं हिसे जी दुआ पंहिंजी न विञाईंदा कयो इहा दुआ घुरो तहजुद पढ़ी ऐं थोरी देरि अल्लाह जो ज़िक्र कयो उन खां पोइ दुआ मुनाजात कयो अल्लाह ताला जल शानू खां पंहिंजे दुनिया जो ख़ैर घुरो पंहिंजे आख़िरत जो ख़ैर घुरो ऐं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो त दुआ मुख़ुल इबादत दुआ सभिनी इबादतुनि जो मग़ज़ सभिनी इबादतुनि जो निचूड़ ऐं ख़ुलासो दुआ सुभान अल्लाह सभिनी इबादतुनि खां भली इबादत छा सभिनी इबादतुनि खां भली इबादत दुआ। दुआ असाबनि पुछो या रसूल अल्लाह भला असांखे ॿुधायो त दुआउनि में भली दुआ कहिड़ी आहे इबादतुनि में भली इबादत जी दुआ पर दुआउनि में भली दुआ कहिड़ी आहे मदीने वारे साईं फरमायो त भले में भली दुआ इहा आहे जो पंहिंजे ईमान जे लाइ दुआ घुरो ऐं पंहिंजे सिहत ऐं तंदुरुस्ती जी दुआ सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह मौला ईमान सां रहाइजांइ ईमान सां मारिजांइ लाॾाणो ईमान सां कजांइ मौला मूंखे सिहत ॾिजांइ मौला तंदुरुस्ती ॾिजांइ तंदुरुस्ती वॾी नेमत अथव 1000 नेमतूं हुजनि न उहे हिकिड़े पुड़ में रखो ऐं तंदुरुस्ती ॿिए पुड़ में रखो त इहा हिकिड़ी तंदुरुस्ती 1000 नेमतुनि खां ॻरी आहे सुभान अल्लाह वधीक आई आहे तंदुरुस्ती सुभान अल्लाह सेहतमंदी अल्लाह ताला को पंहिंजे सिहत जे लाइ दुआ घुरो अल्लाहुम्मा इन्नी असअलुकल अफ़्व वल आफ़िया वल मुआफ़ात दाइमा फ़िद दुनिया वल आख़िरा या अल्लाह मां तोखां माफ़ी थो घुरां या अल्लाह मां तोखां तंदुरुस्ती ऐं सिहत थो घुरां या अल्लाह मूंखे दुनिया जी आख़िरत जी माफ़ी अता कर सम्झो था त दुआउनि सां घणी तव्हांजी प्रीत हुजे ख़ुसूसन रमज़ान में तव्हां हरू भरू बि बुक जॾहिं दुआ जे लाइ वेठा हुजो न पोइ ख़ुशि थिए थो जेॾी महिल तव्हां दुआ घुरो था न रमज़ान में मलाइक तव्हांजे चौधारी फिरी विहनि था सुभान अल्लाह ऐं हदीस पाक में आहे जेको रमज़ान में दुआ घुरे थो 70,000 मलाइक उन जी दुआ ते आमीन चवनि सुभान अल्लाह घणा 70,000 मलाइक उन जी दुआ ते आमीन चवण जे लाइ सुभान अल्लाह सुभान अल्लाह अल्लाह ताला जल शानु शाल असांखे दुआउनि घुरण जी तौफ़ीक़ ॾिए रब करीम असांजूं दुआऊं मक़बूल ऐं अल्लाह आमीन आमीन अल्लाह आमीन अल्लाह आमीन अल्लाह आमीन अल्लाह आमीन अल्लाह आमीन अल्लाहुम्मा आमीन या
अल्लाह आमीन अल्लाहुम्मा आमीन सारी जमात राज़ी अल्लाह आमीन सभिनी जे दिलनि जो मुरादूं अल्लाह अल्लाह आमीन असांखे पंहिंजे दुआउनि जी तौफ़ीक़ ॾे अल्लाह आमीन दुआउनि घुरण जी तौफ़ीक़ ॾे अल्लाह आमीन दुआऊं क़बूल फरमा अल्लाह आमीन आमीन या मौला हिन सारी जमात ते मेहर नज़र अल्लाह आमीन आमीन सभिनी जो दुआऊं पंहिंजे दर ते क़बूल अल्लाह आमीन अल्लाह आमीन اللهم صل وسلم وبارك على نبينا وعلى آله وصحبه